हमारे डॉक्टर असरार साहब, जिनकी आज बहुत से अहले हदीस नौजवान तकरीरें सुनते हैं, लाइक करते हैं, पसंद करते हैं, बहुत अच्छा दर्स देते हैं, अच्छा देते हैं, वहदतुल वजूद को मानते हैं। इंतहाई सवाब अकीदा है, दुनिया का सबसे खतरनाक शिर्क है वहदतुल वजूद। शियत आपका साथ दे डॉक्टर साहब दे, सूफियत आपका साथ दे उनको मुबारक हो, तबलीगियत आपका साथ दे उन्हें मुबारक हो, सलफियत का जब तक आखिरी बच्चा इस धरती पे जिंदा रहेगा वो वहदतुल वजूद के अकीदे को ईमान नहीं मान सकता। रुको जरा, सब्र करो। मैंने बताया था कि डॉक्टर इसरार साहब से उनकी जिंदगी में मैंने 1 to 1 सामने बैठ के ये चीज डिस्कस की थी। उन्होंने एक जुमले में इसको कंक्लूड किया था कि ये डॉक्टर इसरार का वहदतुल वजूद है, सूफिया वाला नहीं है जो पैंथीज़म का अकीदा है, हमाऊस का अकीदा है। और बाकायदा वीडियोस में भी ये रिकॉर्ड है उनके कि अगर किसी का ये अकीदा है कि अल्लाह इंसान में हुलूल कर जाता है तो ये तो कुफ्र है, गुमराही है। एक मसला जरा और ज्यादा इल्मी है, मैं जरा परेशान हो रहा हूं कि वक्त ज्यादा हो रहा है। वो मसला है वहदतुल वजूद का। हमारे बहुत से सूफिया वहदतुल वजूद के कायल हैं और हमारे कुछ लोग जो मोतरिज़ हैं वो वहदतुल वजूद और हमाऊस्त को कंफ्यूज कर देते हैं, एक समझ लेते हैं। हमाऊस्त मैं बयान कर चुका हूं कि बदतरीन शिर्क है, वहदतुल वजूद और शय है। बारीक बात है, समझ में नहीं आती आम लोगों के, सादा तरीन अल्फाज में मैं आपको समझाता हूं। एक नजरिया यह है कि अल्लाह ही ने यह रूप धार लिया, ये सारी चीजें बिलफेल मौजूद हैं, ये भी है, ये भी है, ये भी है, और ये सब अल्लाह ही है। ये बदतरीन शिर्क है, शिर्क फी ज़ात। एक लोगों की राय ये है कि ये कुछ है ही नहीं, ये शराब है। शराब में क्या होता है? आपको पानी नजर आता है ना? होता है पानी? नहीं। हर चंद कहे कि है, नहीं है ही नहीं। बस अल्लाह ही है, ये है ही नहीं। देखिए एक शेर है, कुल्लु माफिल कौने वहमुन औ ख्याल और रुकूसन फिल मराया औ जिलाल। इस कायनात में जो कुछ है या तो वहम है या ख्याल है, या जैसे शीशे में अक्स होता है, आप इधर खड़े आईने के नजर आ रहे हैं, उधर भी है, उधर कोई नहीं। या जैसे साया होता है, साया, दरख्त का साया जमीन पर पड़ रहा है, उसका कोई वजूद है। तो एक राय ये, आप उससे इख्तिलाफ करें, उसे पागलपन कह दें, क्या बेवकूफी की बात कर रहे हैं? जो चाहे आप कह दें, शिर्क ना कहिए। वो कहते हैं मौजूद सिर्फ एक जात अल्लाह की है, हकीकतन मौजूद। ये जो कुछ नजर आ रहा है ये मौजूद ही नहीं है, इसको शिर्क नहीं कहेंगे। इससे इख्तिलाफ करें, कोई जरूरी नहीं है कि आप माने उनकी बात। मैं ये नहीं कह रहा कि आप जरूर माने। शेख अहमद सरहंदी रहमतुल्लाह अलैह ने उसे समझाया है इस कायनात की हकीकत क्या है, एक मिसाल से। उनके नजरिए को वहदतुल शहूद कहते हैं ना, वहदतुल शहूद, वहदतुल वजूद। शाह वलीउल्लाह देहलवी ने फैसला किया है कि दोनों में बारीक सा फर्क है, कोई फर्क नहीं है, ताबीर का फर्क है। वो मिसाल देते हैं कि देखिए एक मशल लीजिए। मशल क्या होती है? एक लकड़ी है, उसके एक सिरे के ऊपर आपने कपड़ा वगैरह बांध के तेल डाल के आग लगा दी। शोला जवाला है, एक शोला, ठीक। वो फरमाते हैं कि उसको तेजी के साथ एक दायरे में हरकत दीजिए, आपको आग का दायरा नजर आएगा, देखने वाले को नजर आएगा कि नहीं? क्या दायरा फिलवाके मौजूद है? बात साबित हो गई कि नहीं है, नजर आ रहा है। ये फरमाते हैं हजरत मुजद्दिद, ई असनाते बारी तालास्त, ये मादूम रा मौजूद में नुमाइंद। ये अल्लाह ताला की सन्नाई है, खल्लाकी है कि जो शय है नहीं उसको दिखा देते हैं। जैसे आपने आपसी दायरा दिखा दिया है नहीं, इस कायनात का कोई वजूद नहीं। मैं फिर अर्ज करूंगा, आप इससे इख्तिलाफ करें, उसे ना माने, छोड़ दें उसको। ये मसले हैं फलसफे के, लेकिन सवाल ये है कि इसको शिर्क नहीं कहेंगे आप। शिर्क वो है जब कहें ये भी शय है और खुदा है, ये भी है और खुदा है, पत्थर भी है और खुदा है। जब ये कहा जाएगा ये है ही नहीं, सिर्फ खुदा है, तो दर हकीकत इसको शिर्क नहीं कहेंगे,
یہ وحدت الوجود ہے، یونٹی آف بینگ۔ اب اس کو میں ایک اور اعتبار سے سمجھا دوں گا تو مجھے امید ہے اللہ تعالیٰ اس کو آپ پر کھول دے گا۔ دیکھیے، ایک ہمارا علم، ایک اللہ کا علم، ٹھیک؟ جب تقابل کریں گے تو کیا کہیں گے؟ اللہ کے علم کے مقابلے میں ہمارا علم ہے ہی نہیں، ٹھیک؟ اللہ کی قدرت کے مقابلے میں ہماری قدرت زیرو، اللہ کی مشیت کے مقابلے میں ہماری مشیت کچھ نہیں۔ وما تشاؤون الا ان یشاء اللہ، تم چاہ بھی نہیں سکتے جب تک کہ اللہ نہ چاہے۔ تو کیا ہوئی؟ خاک ہوئی۔ یہی آتے ہیں نا جو حدیث جس میں کہ دعا استخارہ حضور نے تلقین فرمائی، اور صحابہ فرماتے ہیں کہ حضور نے ہمیں اس طرح سکھائی یہ دعا استخارہ جیسے قرآن سکھایا۔ اس میں الفاظ کیا ہیں؟ فَإِنَّكَ تَعْلَمُ وَلَا أَعْلَمُ وَتَقْدِرُ وَلَا أَقْدِرُ، اے اللہ تجھے قدرت حاصل ہے، مجھے کوئی قدرت حاصل نہیں۔ اگر ظاہری الفاظ پر جائیں گے تو یہ تو خلاف واقعہ بات ہے۔ کیا حضور کو کوئی علم حاصل نہیں تھا؟ یہاں تو حضور فرما رہے فَإِنَّكَ تَعْلَمُ وَلَا أَعْلَمُ، یا چلیے اگر کوئی اور عام انسان کہتا ہے میں نہیں جانتا، تو کیا کوئی علم حاصل نہیں اسے؟ کچھ نہ کچھ علم تو ہے نا۔ لیکن اللہ کے علم کے مقابلے میں وہ نہ ہونے کے برابر ہے۔ اسی طریقے سے سمجھ لیجئے اللہ کے وجود کے مقابلے میں اس کائنات کا وجود نہیں ہے۔ بات ختم ہو گئی، مسئلہ صاف ہو گیا۔ حقیقی وجود صرف اللہ کا ہے، یہ اعتباری ہے، یہ ٹرانزینٹ، آل از چینج، پینٹا رائم، بدل رہی ہے ہر شے، کسی چیز کو ثبات نہیں۔ آپ ایک لمحے پہلے جو آپ تھے وہ آپ، ایک لمحے بعد وہ آپ نہیں ہیں، بدل گئے آپ۔ ایک تسلسل ہے آپ کا کہ آپ سمجھتے ہیں کہ آپ وہی ہیں کہ جو آج سے 10 سال پہلے تھے۔ کیا آپ وہی ہیں؟ بدل چکے، خون پورا بدل چکا، نہ معلوم کتنی دفعہ بدل چکا، کھال بدل چکی۔ یہ تو معلوم یہ ہوا کہ یہ جو کچھ ہے ٹرانزینٹ ہے، عارضی ہے، فانی ہے، نہ ہونے کے برابر ہے۔ وجود برحق صرف اللہ۔ یہ بھی در حقیقت اسی شرک فی الوجود کی بات ہے۔ اگر ہم یہ کہیں کہ اللہ بھی موجود ہم بھی موجود، یہ کیا ہو گیا؟ شرک فی الوجود۔ اسی کو کہا ہے غالب نے جارو بلا بیار کہ این شرک فی الوجود، با گرد فرش و سینہ بہے وہاں برابر است۔ اگر آپ کے گدے کے اوپر گردہ پڑ گیا ہو تو جھاڑتے ہیں نا، فرش کے اوپر گردہ ہے تو جھاڑو سے صاف کرتے ہیں۔ غالب کہتا ہے کہ اگر تمہارے دل میں یہ گردہ آ گیا ہے کہ تم بھی موجود ہو، اللہ بھی موجود ہے، تو لا کی جھاڑو سے صاف کر دو اس گردے کو، کہ یہ شرک فی الوجود ہو جائے گا۔ ہم نہیں ہیں بھائی، ہمارا کیا وجود، ہماری کوئی کیا حقیقت ہے؟ اللہ ہی ہے، بس یہ ہے اصل میں۔ پھر میں عرض کروں گا کوئی قبول کرے نہ کرے، اسے گمراہی کہے، اس کو جھوٹ کہے، اسے پاگل پن کہے، میں نہیں جھگڑوں گا، لیکن شرک نہیں کہہ سکتے آپ اس کو۔ شرک وہ ہماوست ہے، اس میں اور اس میں زمین و آسمان کا فرق۔